你。<Andy. S 1> यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अधर्मस्य तदात्मानम् सृजाम्यहम् परित्राणाय साधूना

वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णो वन्दे जगद्गुरुं कृष्णौ वन्दे जगद्गुरुं ॐ श्रीपरमात्मने नमः श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः श्रीभगवानुवाच मया मनो ये नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मता ये त्वक्षर्म अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यञ्च कूटस्थमचलन् ध्रुवम् सञ्जयं येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः प्राप्नु अंति ही ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्ता सक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः तेमह ते मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पाय्यावेशित मय्ये मन आधत्वि स्वमयि निवेशय निवसिष्यसि मय्ये अत ऊर्ध्व

अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मध्योगमाश्रित सर्वकर्मफलत्यागं ततः श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानाध्यानौ विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागस्त्यागात् शान्तिरनन्तरम् अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र एव च निर्ममो निरहङ्कार समदुःखसुखः क्षमी सन्तुष्ट सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः प्रियः यस्मान्नोद्विजते लोको लोकान्नोद्विजते जयः हर्षामर्षभयो द्वेगै मुक्तो यस्य च मे प्रियः अनपेक्ष उदासीनो गतव्यतः सर्वारम्भपरित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः यो न ऋष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति शुभाशुभपरित्यागी भक्तिमान्यः समे प्रियः समः च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समः सङ्गविवर्जितः तुल्यनिन्दास्तु तिर्मौनि सन्तुष्टो येन केनचित् अनिकेतस्थिरमतिर्भक्तिमान्मे प्रियो नरः ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तम् पर्युपासते मे प्रियाः ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु योगे सच्चिदानन्दौ वासुदेवं ब्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वन्दे जगद्गुरूं कृष्णं वन्दे जगद्गुरूं श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी परण रघुवर विमल जसू जोदा कुफलचारी बुद्धिन तनुजानिके सुर पवन कुमार बलबुदि विद्या देर कले सबिकार जय हनुमान ज्ञान सागर जय कपि सती मुलोकौजागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन भरन विराज सुबेसाका कुञ्चित केसा हाथ वज्रजा कांधे मूज जने साजे शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप जगवंदन विद्यावान गुनीयति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को सिया, राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सि दिखावा विकट रूप धरि लङ्क जरावा रूप धरि असुर संहारे रामचन्द्र के काज सवारे लाय सजीवन लखन जियाए श्री रघुबीर हर शिवूर लाए रघुपति की नी बहुत बड़ाई तु प्रिय भरतै सम भा सहस बदन गावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा सा नारद सारद सहित अहिसा जम कुबेर दिक्पाल पाल जहाते कवि को विद कै सके कहाते तुम उपकार सुख्री की नाराम राम मिलाय राजपद दीना मंत्र विभीषण माना लंकेश्वर है सब जग जाना जुग सहस्रो जन पर भानु ली ही मधुर फल जानू प्रभु मुद्रिका मेली मुख माही जल दिला गए अचरज नाही दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे देते ते। राम दुआरे तुम रखवारे रखबारे तन आज्ञा बिनु पैसारे सब सुख है तुम्हारी सरनाल काहू का को डरना। आपन तेज संहारो दीनो लोक हाकते कापे भूत पिशाच निकट नहीं आवे महाी जपत निरन्तर हनुमत संकट ते हनुमान छुडाव मन क्रम वचन ध्यान जो लावे सब पर राम तपस्वी राजा दिन के काज सकल तुम साजा और मनोरथ कोई लावे सोई अमित जी फल पावे चारों जुग पर ताप तुम्हारा है पर सिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नौ निधि के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा सदार हो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावे जनम जनम के दुख बिसरावे अंत काल रघु वरपुर जा जन्म हरि भक्त कहाई और देवता चित्तन धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरे हनुमत बल वीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करहु गुरुदेव नाई जो सद्वार पाठ कर कोई ही महा झट जो यह पढ़े हनुमान चलीसा, होय सिद्धि साखी गौरीसा तुलसीदास सदा हरि चेरा, की जय नाथ हृदय महडेरा पवन तनय संकट मंगल मूरति रूप रामलखन सीता सहित हृदय भूप सियावर रामचन्द्र की जय पवन सुत हनुमान की जय उमापति महादेव की जय